नमआ, श्री श्रीभगवान् सत्यसाई बाबाय नमः ॐ श्री साई सत्यस्वरूपाय नमः ॐ श्री साई परायणाय नमः ॐ श्री साई वरदाय नमः ॐ श्री साई सत्पुरुषाय नमः ॐ श्री साई सत्यगुणात्मने नमः ॐ श्री साई साधुवर्धनाय नमः ॐ श्री साई साधुजनपोषणाय नमः ॐ श्री साई सर्वज्ञाय नमः ॐ श्री साई सर्वजनप्रियाय नमः ॐ श्री साई सर्वशक्तिमूर्तये नमः ॐ श्री साई सर्वेशाय नमः ॐ श्री साई सर्वसङ्गपरित्यागिने नमः ॐ श्री साई सर्वान्तर्यामिने नमः ॐ श्री साई महिमात्मने नमः ॐ श्री साई महेश्वरस्वरूपाय नमः ॐ श्री साई पत्तिग्रामोद्भवाय नमः ॐ श्री साई भक्तिक्षेत्रनिवासिने नमः ॐ श्री साई यशक्काय शिरडिवासिने नमः ॐ श्री साई जोडि सोमत्पाय नमः ॐ श्री साई भारद्वाज भारद्वाजऋषिगोत्राय नमः ॐ श्री साई भक्तवत्सलाय नमः ॐ श्री साई अपान्तरात्मने नमः ॐ श्री साई अवतारमूर्तये नमः ॐ श्री साई सर्वभयनिवारिणे नमः ॐ श्री साई आपस्तम्भसूत्राय नमः ॐ श्री साई अभयप्रदाय नमः ॐ श्री साई रत्नाकरवंशोद्भवाय नमः ॐ श्री साई शिरडि साई अभेदशक्त्यावताराय नमः ॐ श्री साई शङ्कराय नमः ॐ श्री साई शिरणिसाई मूर्तये नमः ॐ श्री साई द्वारकामाय वासिने नमः ॐ श्री तटपुट्टपत्ति विहारिणे नमः ॐ श्री साई शक्तिप्रदाय नमः ॐ श्री साई शरणागतत्राणाय नमः ॐ श्री साई आनन्दाय नमः ॐ श्री साई आनन्ददाय नमः ॐ श्री साई आतत्राणपरायणाय नमः ॐ श्री साई अनाथनाथाय नमः ॐ श्री साई असहाय सहायाय नमः ॐ श्री साई लोकबान्धवाय नमः ॐ श्री साई लोकरक्षापरायणाय नमः ॐ श्री साई लोकनाथाय नमः ॐ श्री साई दीनजनपोषणाय नमः ॐ श्री साई मूर्तित्रयस्वरूपाय नमः ॐ श्री साई मुक्तिप्रदाय नमः ॐ श्री साई कलुषविदूराय नमः ॐ श्री साई करुणाकराय नमः ॐ श्री साई सर्वाधाराय नमः ॐ श्री साई सर्वहृद्वासिने नमः ॐ श्री साई सर्वपुण्यफलप्रदाय नमः ॐ श्री साई सर्वपापक्षयकराय नमः ॐ श्री साई सर्वरोगनिवारिणे नमः ॐ श्री साई सर्वबादहराय नमः ॐ श्री साई अनन्तनुतकर्तृणे नमः ॐ श्री साई आदिपुरुषाय नमः ॐ श्री साई आदिशक्तये नमः ॐ श्री साई अपरूपशक्तिने नमः ॐ श्री साई अव्यक्तरूपिणे नमः ॐ श्री साई कामक्रोधध्वंसिने नमः ॐ श्री साई कनकाम्बरधारिणे नमः ॐ श्री साई अद्भुतचर्याय नमः ॐ श्री साई आपद्बान्धवाय नमः ॐ श्री प्रेमा साई प्रेमात्मने नमः ॐ श्री साई प्रेममूर्तये नमः ॐ श्री साई प्रेमप्रदाय नमः ॐ श्री साई प्रियाय नमः ॐ श्री साई भक्तप्रियाय नमः ॐ श्री साई भक्तमन्दाराय नमः ॐ श्री साई भक्तजनहृदयविहाराय नमः ॐ श्री साई भक्तजनहृदयालयाय नमः ॐ श्री साई भक्तपराधीनाय नमः ॐ श्री साई भक्तिज्ञानप्रदीपाय नमः ॐ श्री साई भक्तिज्ञानप्रदाय नमः ॐ श्री साई सुज्ञानमार्गदर्शकाय नमः ॐ श्री साई ज्ञानस्वरूपाय नमः ॐ श्री साई गीताबोधकाय नमः ॐ श्री साई ज्ञानसिद्धिदाय नमः ॐ श्री साई सुन्दर रूपाय नमः ॐ श्री साई पुण्यपुरुषाय नमः ॐ श्री साई फलप्रदाय नमः ॐ श्री साई पुरुषोत्तमाय नमः ॐ श्री साई पुराणपुरुषाय नमः ॐ श्री साई अतीताय नमः ॐ श्री साई कालातीताय नमः ॐ श्री साई सिद्धिरूपाय नमः ॐ श्री साई सिद्धसङ्कल्पाय नमः ॐ श्री साई आरोग्यप्रदाय नमः ॐ श्री साई अन्नवस्त्रदाय नमः ॐ श्री साई संसारदुःखक्षयकराय नमः ॐ श्री साई सर्वाधीष्ठप्रदाय नमः ॐ श्री साई कल्याण गुणाय नमः ॐ श्री साई कर्मध्वंसिने नमः ॐ श्री साई साधुमानस शोभिताय नमः ॐ श्री साई सर्वमतसम्मताय नमः ॐ श्री साई साधुमानस परिशोधकाय नमः ॐ श्री साई साधकानुग्रह वटवृक्षप्रतिष्ठापकाय नमः ॐ श्री साई सकल संशय हराय नमः ॐ श्री साई सकल साय बोधकाय नमः ॐ श्री साई योगीश्वराय नमः ॐ श्री साई साय वन्दिताय नमः ॐ श्री साई सर्वमङ्गलकराय नमः ॐ श्री साई सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री साई आपन्निवारिणे नमः ॐ श्री साई आर्तिहराय नमः ॐ श्री साई शान्तमूर्तये नमः ॐ श्री साई सुलभप्रसन्नाय नमः ॐ श्री साई भगवान् श्री सत्यसाई बाबाय नमः